अंत भी मैं, आरंभ मैं। गिरिनन्दिनि नन्दितमेदिनि विश्वविनोदिनि नन्दनुते गिरिवरविन्ध्यशिरोधिनि वासिनि विष्णुविलासिनि जिष्णुनुते भगवति हेसिति कण्ठकुटुम्बिनि भूरि कुटुम्बिनि भूरि कृते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते गिरिनन्दिनि नन्दितमेदिनि विश्वविनोदिनि नन्दनुते गिरिवरविन्ध्यशिरोधिनि वासिनि विष्णुविलासिनि जिष्णुनुते भगवति हेसिति कण्ठकुटुम्बिनि भूरि कुटुम्बिनि भूरि कृते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते नमस्कार मु आपण मानक स्वागत करुची आमे ओडिया आम भाषा सबुठ बढ़िया फेसबुक पेज को मुरी सिक्का पुणी नहीं आसी आम प्रोग्राम जार ना आम गाँ मंदिर सीजन 2 एक नुआ रूप चलतु मुझे आपको बुले नौ केन्दुझर जगदात्री काली मंदिर को जहाँकि माधवपुर अच्छी चलतु माँ मंदिर को जावा बुलवा और किसी माँ महिमा विषय जानिबा। जय महाकाली जय काली जय महाकाली जय महाकाली जय काली जय महाकाली जय महाकाली जय काली जय महाकाली जय महाकाली सर्वशक्तिर आधार तू मां भक्ति मुक्ति प्रदायिनी तू मां जय काली जय महाकाली जय काली जय महाकाली जय काली जय महाकाली जय काली जय महाकाली वर्गं चक्रगदेषु चापपरिकां शूलं भुषुण्डिं श्रीरसङ्घं सन्ददति करैस्त्रिनयनं सर्वाङ्गभूषाभूषा
जय काली जय महाकाली जय काली जय महाकाली चंडिका कालिका नामुना मालिका शिष्ट कपालिका जय काली सुखदा जयदा मानदा गंधारी तुई भद्रकाली जय काली चंडिका रत्तपा सुखदा जयदा माता भगत्मिका जय काली गंधारी सुखदा सर्वदा जयदा माग्र चंडिका जय काली जय काली जय महाकाली जय काली जय महाकाली जय काली जय महाकाली जय काली जय महाकाली चलନ୍ତୁ ଶୁଣିବା ମନ୍ଦିରର ପରିଚାଳନା କମିଟି କ'ଣ କହୁଛନ୍ତି। ये जो आप देखुंत जो मंदिर जो माँ माधवग्रस्त काली मंदिर यहाँ विगत 64 वर्ष पूर्व जड़े साधक थे श्री युक्त बनवाड़ी बेहरा से केन्दुझर स्टेट बैंक कर्मचारी भाव में आसते सी जड़े चंडी साधक थे सी ये प्रथम आसी किसी गाँ लोक धरी ये गोटे पिंडी स्थापना कर काली पूजा आरंभ करते आम जहाँ शुणी आम से छोट थिलु जन्म भी नहीं प्राय 64 वर्ष आस्ते आस्ते सी गोटे गोटे घर या गोटे प्रथम माटी मूर्ति तैयारी कर पूजा आरंभ करते आस्ते आस्ते मेढ़ या गोटे छोट घर या पर्यायक्रमे जेनेरेशन पर जेनेरेशन एमती आम बापा मैंने थे आम बढ़ई मैंने थे आम मझा भाई आम मान अमल आसला ये भितर 34 वर्ष प्राय पर किसी मिलित पिला सहयोग से जो मंडप घरटी ताकू से गोटे माने मूर्तिर स्थापना पत्थर मूर्तिर स्थापना करा अद्यावधि से पत्थर मूर्ति 34 वर्ष है मूर्ति रूप में पूजा कर या पूर्व मेढ़ मूर्ति होता मृण्मयी मूर्ति आम होता प्रति वर्ष नुआ मूर्ति हुए विसर्जन हुए पुणी आसंता वर्ष पुणी नुआ मूर्ति हुए ये पर्यायक्रम चली आसाला बर्तमान कितु आप जहाँ देखुं ये जो मूर्ति होती मृण्मयी मूर्ति आपंकर निकटस्थ आपंकर खिचिंग पाखर आसी मूर्ति गोटे पत्थर तैयारी गोटे दिन भी मिस्त्री मैंने आम हाथ में बहुत कम समय हठात एमती गोटे स्वप्नादेश है जो गोटे मूर्ति ये बस जमी बहुत से साधक थे बहुत दिन इच्छा था जे ये गोटे मूर्ति बस सब वर्ष चेष्टा करते कि बचाएनि कि से वर्ष एमती गोटे समय था मात्र हाथ में था 21 दिन समय से 21 दिन भितर से आसिक पहुँचले निश्चय भाव गोटे मूर्ति बस आम मान समस्त जो मैंने कर्मकर्ता मैंने पे समस्त इच्छा गला मूर्ति आम बसाइबा जहाँ गोटे 21 दिन भितर गोटे मूर्ति तैयारी पूजार द्वितीय दिन पूर्व मूर्ति आसी पहुँचला पिंडी तैयारी जहाँ मूर्ति ठीक समय प्रतिष्ठा है आज तापर आस्ते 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 मंदिर मुखशाला पार्श्व पाचेरी गेट एगुड़ा सब आस्ते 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 ये मंदिर आमर निजस्व किसी ना आम पाखे गोटे 5 पैसा भी ना आम केवल इटिकार जो मैंने अच्छा कर्मकर्ता एमानकर भक्त एमानकर आज्ञा से कौन बड़ दानी भक्त भी आम पाखे ना आम जहाँ इच्छा करूँ यहाँ करवा माँ को इच्छा उपर निर्भर करे आस्ते आस्ते आम पाक जहाँ को मागू आज्ञा हाथ पति ये 5, 10 ये क्रम ये जहाँ देखुं आप ये सब ताकरी आम मैंने कहीं किसी देनु समस्ते जहाँ को हाथ पति माँ किए बाली बस्ता है किए सीमेंट बस्ता है किए एमती आउ 24 प्रहरी देखुं संकीर्तन ये पाखे गोटे देखुं ये मूर्ति तैयारी होबार 2 वर्ष पर ये 32 वर्ष होगा 32 वर्ष है गोटे संकीर्तन करने योजना कराला जहाँ आमर निजस्व दल एठी ना तथा बाहर दल आनी कर बहुत से बहुत सुविधा होता कीर्तन मानक केवल निमंत्रण देने से पलि आसुले साइकेल आसुले पुणी 3 दिन काल 5 दिन 3 दिन संकीर्तन गोटे दिन अधिवास गोटे दिन विदाई से आम किंचित केवल मान्य गोटे ठाकुर 100 टंका 50 टंका देखिए मान्य विदाई आज युग बदली जाइए ये संकीर्तन करवा नामयज्ञ करवा बहुत मात्रा कष्ट प्राय आपने सहर देखिपार नए गोटे नागजी केन्दुझर भाई सहर गोटे पहाड़ घेरा सहर समस्ते लेबर श्रेणी लोक से एकजुट कर गोटे संकीर्तन दल रक्षा करवा भी भारी कष्ट जाऊ बहुत चेष्टा करी अष्टप्रहरी कराला किसी वर्ष है पुणी वर्ष पे चिंता कले ना पुणी आउ से पुराणा 24 प्रहरी 3 दिन 3 राति आम करवा आ गोटे दिन कले जना पड़ूनी भक्त टे आसुना तेणु आम 24 प्रहरी कर
ଯାଉ ତାଙ୍କ ଇଚ୍ଛା ବଳରେ ଚାଲିଛି ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ। ଏଇ 34 ବର୍ଷ ଇତିହାସ ଭିତରେ ଆପଣ ମାଙ୍କର ଗୋଟେ ସ୍ୱରୂପ ଦେଖୁଥିବେ, ଇଏ ଆଜ୍ଞା ତନ୍ତ୍ରରେ ପ୍ରତିଷ୍ଠିତ, କିନ୍ତୁ ପୂଜା ହେଉଛି ବର୍ତ୍ତମାନ ବୈଦିକ ନୀତିରେ। ବୈଦିକ ତନ୍ତ୍ରର ସମନ୍ୱୟରେ ଅମାବାସ୍ୟା ଦିନ ବୈଦିକ ତନ୍ତ୍ର ସମନ୍ୱୟରେ ପୂଜା ପାଆନ୍ତି ମା। କାଳୀ ପୂଜା ବୈଦିକ ନୀତିରେ ପୂଜା ହୁଅନ୍ତି, ଅମାବାସ୍ୟା ଗୁଡ଼ିକ ତନ୍ତ୍ର ନୀତିରେ ପୂଜା ପାଆନ୍ତି। ଆଉ ଇଏ ତନ୍ତ୍ରରେ ପ୍ରତିଷ୍ଠିତ ଦେବୀ, ଇଏ ବହୁତ କୋମଳ, ବହୁତ ସ୍ନେହୀ। ଆମେମାନେ ଯାହା ଓଳି କରିଛୁ ସେ କେଉଁ ରୂପରେ କେମିତି ରୂପରେ ଆମକୁ ସେଗୁଡ଼ିକ ଦିଅନ୍ତି ମନ୍ଦିର ତାଙ୍କ ନିଜ ପାଇଁ। ଆମେ କେବେ ତାଙ୍କରି ଜିନିଷ ବୋଲି ଭାବୁ। ଆମେ ଯାହା କରିଆସୁଛୁ ଏଠି ଆମେ କେବେ କହିନୁ ଯେ ଏ ଜିନିଷ ଆମେ କରିପାରିବାନି। ମାଙ୍କର ଇଚ୍ଛା ଅଛି ମାନେ ମନକୁ ଆସୁଛୁ ମାନେ କରିବା, ଆଉ ହେଇଯାଏ ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ। ଯେମିତି ଯାହା ଦେଖୁଛନ୍ତି ବର୍ତ୍ତମାନ ଏଇସବୁ ତାଙ୍କରି ଇଚ୍ଛା। ଆମେମାନେ କେବଳ ଟିକିଏ ସମୟ ଦେଉ। ଆମ ପାଖରେ ଧନ ନାହିଁ କିନ୍ତୁ ମନ ଟିକିଏ ଅଛି। ଏଇ ମନ ବଳରେ ଯାହା ଦେଖୁଛନ୍ତି ଆଜି ଯେତିକି ଆଗକୁ ବଢ଼ିଛି ସେସବୁ ସେ ନିଜେ ହିଁ କରିଛନ୍ତି ବୋଲି ଆମେ ଭାବୁ। ଆମେ କେବଳ କିଞ୍ଚିତ ମାତ୍ର କେବଳ ସମୟ ଟିକେ ଦେଉଛୁ। ସିଏ ଆମକୁ ଏକଜୁଟ କରିଛନ୍ତି। ବହୁତ କର୍ମକର୍ତ୍ତା ଆସିଛନ୍ତି, ଏମିତି ବର୍ଷ ରହନ୍ତି, ମନ ଭାଙ୍ଗିଯାଏ, ଚାଲିଯାଆନ୍ତି। ଏମିତି ଦେଖୁ ଆମେ ମାନେ ଗୋଟେ ପରୀକ୍ଷା ଭଳି ସିଏ ମାନେ ଧାନରୁ ଅଗାଡ଼ି ବାଛିଲା ଭଳି ବାଛି ଦିଅନ୍ତି। ମୁଁ ଗୋଟେ ସାଧାରଣ ଏଇଠି ମୋ ଜନ୍ମ, ଏଇ ପାଖରେ ମୋର ଘର, ମନ୍ଦିର ସମ୍ମୁଖରେ। ମୁଁ ବାପାଙ୍କ ଅମଳରୁ ଦେଖି ଆସୁଛି। ମୁଁ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମୋତେ 58 ଆପଣଙ୍କର 59 ହେଇଗଲା। ମୁଁ ଏଇ ଛୋଟବେଳୁ ଦେଖି ଆସୁଛି ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ କେତେ ବଡ଼ ବଡ଼ ଭକ୍ତମାନେ ତା ପାଖକୁ ଆସିଛନ୍ତି, ତାଙ୍କ ପାଖରେ ସେବା କରିଛନ୍ତି। ସେ ଆସ୍ତେ ଆସ୍ତେ କିଛି ଦିନ ପରେ ଚାଲିଯାଆନ୍ତି। ମୁଁ ଭାବେ ସମସ୍ତେ କାହିଁକି ଏମାନେ ଚାଲି ଯାଉଛନ୍ତି, କ'ଣ କାରଣ କ'ଣ? ପୁଣି ଯେ ସୀମିତ କିଛି ଏଠି ତ କେହି କାହାକୁ ଦେବା ପାଇଁ ମାଗୁନାହାନ୍ତି ବା କିଛି କରିବା ପାଇଁ ନାହାନ୍ତି। କେବଳ ସମୟ ଟିକେ ଦେଲେ ତାପରେ ପୁଣି ଚିନ୍ତା କରୁ ଆମେ ମନକୁ ନାହିଁ। ଯେଉଁମାନଙ୍କ ମନ ଭିତରେ ଟିକେ ସ୍ୱାର୍ଥ ଆସେ, ଗର୍ବ ଆସେ, ସେମାନେ ପ୍ରାୟ ବୋଧେ ଏଠି ରହିପାରନ୍ତିନି। ଏହା ହିଁ ମୁଁ ଭାବେ ନା, ସେ ଯାହାର ଇଚ୍ଛା ତାକୁ ହିଁ କେବଳ ରଖିବ। ଅନ୍ୟମାନେ ସବୁ ଆସ୍ତେ ଆସ୍ତେ ଟିକେ ଆସିବେ ଭିତରେ। ଆଉ କ'ଣ କହିବି କୁହନ୍ତୁ? ମାଙ୍କର ରୀତିନୀତି ଆଜ୍ଞା, ତାଙ୍କର ଆଜ୍ଞା ରାତି 4:30ରୁ ପହଡ଼ ଭଙ୍ଗ ହୁଏ। ତାପରେ ତାଙ୍କର ଯେଉଁ ସ୍ନାନ ପୂଜା ବା ତାଙ୍କର ଯାହା ଆମର ବୈଦିକ ନୀତିରେ ଆଉ ତନ୍ତ୍ର ନୀତିରେ ସମନ୍ୱୟରେ ଗୋଟେ ଅଛି ଆମର, ତାଙ୍କ ନୀତି କାର୍ଯ୍ୟ କରିସାରିଲା ପରେ ତାଙ୍କ ଲୁଗା ପ୍ରତିଦିନ ମାନେ ନୂଆ ଲୁଗା ସେ ପିନ୍ଧିବେ, ଚେଞ୍ଜ ହେବ। ଆଜି ଯାହା ପିନ୍ଧିବେ କାଲି ସେଟାକୁ ପିନ୍ଧିବେନି, କାଲି ସମସ୍ତ ପିନ୍ଧିବେ। ତାଙ୍କର ସ୍ନାନ କାର୍ଯ୍ୟ ସରିସାରିଲା ପରେ ମନ୍ଦିର ସେତିକି ସମୟ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ବନ୍ଦ ରୁହେ। 4:30 ପରେ ଖୋଲା ହେଇକି ମନ୍ଦିର ବନ୍ଦ ହୁଏ। ତାପରେ ସମସ୍ତ କାମ ସରିସାରିଲା ପରେ ଦର୍ଶନ ଭକ୍ତମାନେ ଖୋଲି ଦିଆଯାଏ। ସମସ୍ତେ ଦର୍ଶନ କରନ୍ତି। ତାପରେ ଆଉ ଭୋଗ ତାଙ୍କର ଆଜ୍ଞା ସକାଳୁ ତାଙ୍କର ବାଲ୍ୟ ଭୋଗ ହୁଏ, ଦିନ ବେଳେ ତାଙ୍କ ପାଇଁ ଅନ୍ନ ଭୋଗ ହୁଏ, ପୁଣି ସନ୍ଧ୍ୟାବେଳୁ ଆଳତି ବେଳକୁ ତାର ଗୋଟେ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ପ୍ରକାର ଭୋଗ ଅଛି। ପୁଣି ରାତି ଆଜ୍ଞା ଗୋଟେ ପୁଣି ବାଲ୍ୟ ଭୋଗ ହେଇ ମନ୍ଦିର ବନ୍ଦ। ଆସନ୍ତୁ ମନ୍ଦିରର ନନାଙ୍କଠୁ ଜାଣିବା କିଛି ଏ ମନ୍ଦିର ବିଷୟରେ। ମୋର ନାଁ ହେଉଛି ଧରଣୀଧର ଆଚାର୍ଯ୍ୟ। ଆମ ଘର ହେଉଛି ଭୁବନ ଢେଙ୍କାନାଳ। ମୁଁ ଏଠି 20 ବର୍ଷ ରହି ପୂଜା କରି ଆସିଲିଣି। ସବୁଦିନ ସକାଳକୁ ରାତି 4ରୁ ପହଡ଼ ଖୋଲା ହୁଏ। ପହଡ଼ ଖୋଲା ହେଲା ପରେ ତାପରେ ଆମେ ନିତ୍ୟକ୍ରମ ସାରି ଠାକୁରଙ୍କର ସେବା କରୁ। 6ଟା ବେଳକୁ ତାଙ୍କର ପୂଜାପୂଜି ସବୁ ନିତ୍ୟକ୍ରମ ସାରିଦେଉ, ସ୍ନାନ କରୁ। ତାପରେ ହେଉଛି ଠାକୁରଙ୍କୁ ବସ୍ତ୍ର ପିନ୍ଧାଉ, ତା ଫୁଲ ଚନ୍ଦନ ସବୁ ଦେଇ ତାଙ୍କୁ ଧୂପ ଦୀପ ଦେଇ ପୁଣି ହେଉଛି ବାଲ୍ୟଭୋଗ କରୁ। ବାଲ୍ୟଭୋଗ ସରିଲା ପରେ ଲୋକମାନେ ଆସନ୍ତି ଦର୍ଶନ କରିବାକୁ, ଦର୍ଶନ କରୁ। ତାପରେ ହେଉଛି ଯେଉଁମାନଙ୍କର ଥାଏ ଗୁଆ ବସାଇବାକୁ, କୌଣସି କାହାର ବାହାଘର ହେଉନି, କାହାର ପିଲାଛୁଆ ନ ହେଉଥିବା କାରଣରୁ, ଆଉ ଅନ୍ୟାନ୍ୟ ଯେକୌଣସି କାମ ପାଇଁ ହେଉଛି ଗୁଆ ଫୁଆ ବସେଇ କରି ଦୀପ ଜଳାଇବା ଦ୍ୱାରା ସମସ୍ତଙ୍କର କାମ ବି ହେଇଯାଏ। ତେଣୁକରି ସେମାନେ ସମସ୍ତେ ସେଥିପାଇଁ ଲୋକଙ୍କର ଟିକେ ଏଠି ଭିଡ଼ ଜମେ, ଟିକେ ଭଲ ପୂଜା ଅର୍ଚ୍ଚନା ଟିକେ ହୁଏ। ଆଉ ଆମର 12ଟା ବେଳେ ନୀତି ଅନ୍ନ ଭୋଗ, ଅନ୍ନ ଡାଲମା ଭୋଗ ହୁଏ। ତାପରେ 12ଟାରେ ପହଡ଼ ପଡ଼େ। ପହଡ଼ ପଡ଼ିଲା ପରେ ପୁଣି 4ଟାରେ ହେଉଛି ଖୋଲା ହୁଏ। 4ଟାରେ ଖୋଲା ହୁଏ। ଠାକୁରଙ୍କର ହେଉଛି ପୁଣି ସେ ସ୍ନାନ ଫାନ କରି ତାଙ୍କୁ ହେଉଛି ଫୁଲ ଚନ୍ଦନ ଦେଇ ପୁଣି ପୂଜାପୂଜି କରୁ। ପୂଜାପୂଜି କରି ପୁଣି ରାତି 8ଟାରେ ଆମର ନୀତି ଭୋଗ ହୁଏ। ସନ୍ଧ୍ୟା ଆଳତି ହୁଏ। ସନ୍ଧ୍ୟା ଆଳତି ପରେ ପୁଣି ରାତି 8ଟାରେ ନୀତି ଭୋଗ ହୋଇ ପୁଣି 9ଟା ବେଳେ ପହଡ଼ ପଡ଼େ। କୌଣସି ଦିନ ଆମର କିଛି ଅସୁବିଧା ହୁଏ, ମୁଁ ଖାଲି ମାଆଙ୍କୁ ଡାକେ, ମା ଏ ଅସୁବିଧାରୁ ତୁ ପାର କର, କେମିତି ଦୂର କରିଦେ। ସେଇଥିପାଇଁ ସିଏ କିନ୍ତୁ ପୂରଣ କରିଦିଅନ୍ତି। ଆଜି ଖାଇବା ଅସୁବିଧା ଥିବ, ଯଦି କିଛି ପଇସା ପତ୍ର ଯଦି କିଛି ସର୍ଟ ପଡ଼େ, ସେ ମନକୁ ଦାତାମାନେ ଆଣିକି ଦେଇଯାଆନ୍ତି। ଆଉ ମନ୍ଦିରର ହୋମ ଯଜ୍ଞ ଯେକୌଣସି କାମ ପାଇଁ ସେ ଭକ୍ତମାନେ ସବୁ ଆଣିକି ଖାଲି ମୁଁ ଠାକୁରଙ୍କୁ ଖାଲି ଟିକେ ସ୍ମରଣ କଲା ମାନେ
से माने से मन को आगे ऑटोमेटिक आनिक दे जाती किंतु मु चाहे केमिति कौटू आसला बोले मु भी आश्चर्य जाए आ कौन जिनस मुझे माँ को मागिनी ए पर्यटन किसी मागिनी माँ को मंदिर बुलिले तो माँ को महिमा विषय जानले तो केमिति लागिला जदि भल लागिला तो शेयर और लाइक कमेंट रे मध्ये जणेबे नेक्स्ट एपिसोड में आ गोटे नुआ मंदिर बुलिबा तेबे मु रहूची आपन को ऋषिका नमस्कार जय काली जय महाकाली जय काली जय महाकाली जय काली